नमस्कार, जय भोजपुरी। नमन माई भारती के और नमन बा भोजपुरिया माटी के। तो ये मेरा बाबा गोपालपुरिया ना एगो बहुते चुलबुल शिक्षाप्रद लोक कथा कहली, खिस्सा कहली, कहानी कहली लेके रउआ सबकी सेवा में प्रस्तुत भइल बाना। ये जौन खिस्सा बाना, ये जौन कहानी बाना, वो जीवन जियले के एगो तरीका, एगो शैली सत्यता पर आधारित कोने का जीवन जिए के चाही, ये सारा चीज चतुरता का होला, सारा चीज क्लियर कर दी। तो आई अब बिना देर कैले हम सीधे कथा पर, खिस्सा पर, कहानी पर आ जाता नहीं। तो आनंद लिए भोजपुरिया खिस्सा के कहानी के। एगो राज रहे, बहुत बहन राज रहे। वहाँ एक जना बहुते प्रखर बुद्धि वाला, बहुत बुद्धिमान पंडित जी रहने। तो वो पंडित जी के ना सब लोग बहुत मान जान करे, कहे कि बहुत पहुँचल पंडित रहने, वो काफ़ी ज्ञानी रहने। तो राजा भी समय समय पे उनके बुला के उनके साथ बातचीत करें। मतलब कि जवन राज कौशल के तरीका होला, राज चरोले के तरीका होला, ऊपर उनसे विचार विमर्श करें। राज में का करे के चाही, कौने का करे के चाही, कौने का प्रजा सुखी रही, ये सब भी राजा वो पंडित जी से मतलब कि उनके विचार सुनल करें और ओके समयानुसार अपने राज में लागू करें अपना में। तो पंडित जी मतलब बहुत ही ज्ञानी रहनी। राज के अन लोग भी ना, दूसर के वो भी अपन जवन परेशानी रहे वो सब जाके चिंता रहे वो पंडित जी के सुनावे। आ पंडित जी बहुत चतुर रहनी, वहाँ का अपन दिमाग लगा के, अपन बुद्धि लगा के वो समस्या के दूर कैले के कोशिश करी। अब देखी, वो पंडित जी के वो लड़को रहे, लड़का तो रहे बहुत होशियार, लेकिन कुछ लोगों की नज़र में वो होशियार ना रहे। अब भइल का कि वो राजा के जहाँ दरबार लागे ना, सवेरे सवेरे राजा के जहाँ दरबार लागे, ओकरी बगलिए से वो लड़का रोजो अपनी गुरुकुल में जा, पढ़ाई करे जा, स्कूले जा। एक दिन ना एगो दरबारी कहलस कि महाराज हो जौन लड़कवा जाता ना वो पंडित जी के लड़का है। तो राजा कहने कि हो तो देखल जाओ कि पंडित जी के लड़का है तो यो होशियार बा आ कि उतना होशियार नहीं के, कहेंगे वही पंडित जी के लड़का है तो देखल जाओ। माने का करे भाई, वो परीक्षा लेले में कौन बुराई बा। तो राजा फटाक से का कही कि दूगो, एगो चांदी का एगो सोने के सिक्का मंगौने, एक हाथ में चांदी के सिक्का लेने आ एगो में सोने के सिक्का। आ वो लड़का के बुलावल गई। जब वो लड़का आयल कहने बाबू हाई देखा, एगो हाथ में सोने के सिक्का बा, एगो चांदी के सिक्का बा, कौन लेबो तू। तो लड़का झट तक कहता कि महाराज हमके जौन सफेदका बा ना चनिया के सिक्का वह उठा लेलस। जब उस चांदी के सिक्का उठौलस तो ओकरी मूर्खता कहली, माने मूर्खते लोग समझी ना। सारा दरबारी हे का के लोग दांत चियारे कि कितना मूर्ख बा, कितना मूर्ख बा, कि गोबर गणेश बा, बुद्धि के भौसुर बा कि हऊ सोने के सिक्का ना उठा के चांदी के सिक्का उठावता। आ फिर वो लड़का अपना ध के चल गए। जब वो स्कूल में पहुँचल, तो ओकरी बाद घरे पहुँचल, अपनी घरे गई ना तो वो पैसा के एगो तिजोरी का कहल जाला संदूकी में रखी दलस। उ लड़का इतना मतलब कि एक तरह से कहली ना कि समझदार रहे ना कि वो ना गरीब गुरबा के मदद भी करे। माने कोनो लड़का जौन बा गरीब गुरबा किताब कॉपी नहीं के मदद भी करे आ यहाँ कह के मतलब कि ओकर काम चले। अब देखी, अब राजा के का होके कि जब भी वो लड़का होने से गुजरे तो राजा के खेल सूझे, ए बाबू वही भाई बहन कह के दरबारी को बोले बुलाओ बुलाओ, बाबू को बुलाओ, लड़का के बुलाओ भाई। और लड़का की मूर्खता पर रोजो हंसे आ सब दरबारियों लोग हंसलो। रोजो राजा मान ली कि सोने के सिक्का, चांदी के सिक्का हैंगे हाथे पे करें, कबो एक हाथे में हीरा धरें, कबो एक हाथे में सोना धरें, कहें बाबू ले लो, कौन चीज लेब, कौन महंगा बा ले लो। तो लड़का जो कम दाम वाला रहे ना वह उठावे। आई खेल रोजो चले आ वो पैसा के ले जाके उधरे या कुछ खर्च बच करके दान पुण्य भी करे। दान पुण्य मतलब कि सेवा भाव से खर्च करे। अब देखी, एक बार के बात यह यहाँ बीतल 1 महीना 2 महीना। तो एक दिन राजा वो पंडित जी के बोला ना अपने दरबार में, वो लड़का की बाबू जी के कहना महाराज रुआ इतना नामी बानी, कुछ चर्चा उर्चा कहने रुआ इतना नामी बानी, इतना ज्ञानी बानी, विद्वान आदमी हैं, लेकिन राउ बाबू कहें तनी मूर्खता करे न। उनका सोना चांदी में ही नहीं लगेला कि सोना महंगा बा, चाहे हीरा और महंगा होला, ये कुल कहें उनका नहीं लगेला महाराज। तो ए पर ये बात सुनते वहाँ जो दरबारी लोग रहे हे लागल लोग दांत चिया रहे। पंडित जी के तनी शर्मिंदगी महसूस भइल
आ कहने कि महाराज रउरा हमें लड़का से कब मिलल बानी, तो कहने कि अब मिलल बानी, हम जान तनी रउर लड़का बा एगो, लेकिन तनी वो उतना होशियार नहीं है महाराज। ई कहने ना तो फेन दरबारी ही दांत चियार। अब जानते बानी जब राजा बोले तो बिना मनो के लोग दांत चियारेला भाई, ओकर यहाँ में हाँ मिलावे के बा। अब का भइल कि पंडित जी घरे पहुंचने, जब घरे पहुंचने तब जानते बानी जब का होला कि लड़का संस्कारी बा, तब फटाक से गई घर में, घर में से जाके अब पानी गिलास में पानी लेके अब पहुंचल अपनी बाबूजी के लगे। जब बैठे ने कहला कि बाबूजी पानी ले रो, बाहर से आयल बनी कहने भाई हम नहीं पिया पानी भाई, वो ऋषि में रहने ना महाराज। जब वो लड़का के देखने तो हुए वो दरबारी कुल के हंसी उनका मुंह पड़ गई, ऋषि में रहने तो कहा कि बाबूजी कौन गलती हमें संग करल बानी, राउत छोट लड़का बानी, कौन गलती हो गई बा बताई ना, ओके दूर कल जाई। कहने वो चीज़ बताबो, तू पढ़े लिखल हो जाला, स्कूले जाला, गुरुकुल में जाला, तारा आदमी लिखे मालूम कि सोना चांदी में का महंगा बा। ये सुनते लड़का के दिमाग खुला, अच्छा बाबूजी हम बुझ गए नहीं तो का कल चाहते नहीं। तो कहला कि बाबूजी हम जानता नहीं कि सोना महंगा होला, हीरा महंगा होला चांदी से, लेकिन राजा जब खेल करे ने एगो हाथे में सोना रखे ने एगो में चांदी, तो हम चांदी उठावे नहीं, उससे का होला कि तनी वो लोग का मनोरंजन हो जाला, हंसी लेला लोग। आ हमार वही मन हम का करेनी कि वो ले आके या कुछ गरीब गुरबा के मदद कर देनी, नहीं तो एगो तिजोरी बा में धइयो देनी, कुछ सिक्का में धैलहूँ बानी, फिर से तिजोरी का कह जाला संदूक है, वो छोटी चुकी रहे बक्सा लेके आई करे, देखिए पूरा चांदी के सिक्का से भरल बा। अब रउरा बताई अगर राजा पहले ही दिने चाहे दूसरे दिने वो जब हैंगा सोना चांदी आगे करते हैं, हम सोना उठा लेती तो खेल खत्म ना। फिर राजा पूछ देते कि बहुत होशियार लड़का बा, कई बार कब वो खेल नहीं करते हैं। तो ये खेल चालू रहे, हम गरीब गुरबन के मदद करत रही, जरूरतमंदन के मदद करत रही, ये खातिर हम जान बूझ के चांदी के सिक्का उठावे नहीं। भले अब रोजो हंसे ने उनके दरबारी हंसे लोग, वो हंसले से ना का करे बा, कहने ना देखो तू विद्वान आदमी बाड़ा, तो ये राजा के जाने के चाहिए भाई कि तू बुर्बक नहीं खा। एक ही बात का कहलस कि पंडित जी का कहने कि लड़का के लेकर राज दरबार में पहुंचने, करे महाराज हमें लड़का की बात सुनी, हमारे लड़का बुर्बक नहीं के। तो लड़का कहलस, सब दरबारी लोग बैठल लोग कहलस ये महाराज सुनी, और देखलस पूरा जो चांदी के सिक्का इकट्ठो कैले रहे वो देखलस, कहलस ये महाराज हमरो मालूम बा कि सोना महंगा होला और चांदी सस्ता होला, लेकिन अगर हम पहले ही दिन सोने के सिक्का उठा ले रहती तो रुआ मान ले रहते कि पंडित जी का लड़का होशियार बा, आ फेन को वो खेल रुआ करती ना। अब रउरा जानता नहीं कि हम मूर्ख बानी, तो रोजो रउरा खेल करे नहीं, आ रोजो हमके वो चांदी के सिक्का मिलेला, ऐसे हम गरीब गुरबन के जरूरतमंदन के मदद करे नहीं, आ हम अपनियों घर में मैंने कुछ चांदी के सिक्का हम बितोड़ ले बानी। अब राजा के दिमाग खुलल कि लड़का कितना होशियार बा भाई, कहने के असली विद्वान तो ही बा। आ ओके का कहने कि एगो चांदी के संदूक मंगौने जो सोने की सिक्का से भरल रहे, आ पूरा ओके दे देने, कहना बाबू तू यही यहाँ समाज सेवा कैल कर, आ तहार बहंती होकर देखे लड़का के होशियारी। अगर वो सोने के सिक्का उठा ले रही तो खेल खत्म हो गई रही, यही से वो लड़का रोजो चांदिए के सिक्का उठावे और राजा अपन खेल जारी रखना। तो ये कथा जो रहा भोजपुरिया खिस्सा कहानी, भोजपुरिया लोक कथा रउरा कैसा लगल जरूर बताई। हाँ एगो चीज़ पर ध्यान दी, अगर ये चैनल रउरा पसंद आवता, ये कहानी ये खिस्सा ये बात कही अगर रउरा पसंद आवता महाराज, तो लाइक कर दी, कमेंट कर दी, या तो शेयर भी कर दी अपनी दोस्त संगतिया घर। अरे घर में कितना लोग मोबाइल चलावता महाराज, शेयर करी तनी लोग देखे सुने, भोजपुरी अपनी भाषा में ये कथा कहानी सुने। तो फिर नमस्कार बा, प्रणाम बा, पूरा भरोसा बा, निहोरा भी बा, आ चिरौरी भी बा कि रउरा सब्सक्राइब करी आ शेयर भी करी। तो यही के संगे हम अपनी बाती के विराम देता नहीं, अब फिर मिलब एगो नया खिस्सा कहानी, बतकही कहली, लोक कथा कहली, चाहे कोनो सामयिक मुद्दा। आजकल बहुत सारा सामयिक मुद्दा बा, कई बेर मन करता पर बात करे के, बहुत कुछ चलता देश में, समाज में, दुनिया में, लेकिन हमें सोचता ही ना वह पर बात कल जाई। बहुत कुछ बात करता देखिए ना टीवी पर लगातार लगल बा लोग, तो अभी तनी वो सब बचत हम बानी, लेकिन वहू पर कुछ विशेष मुद्दन पर भी अपन बात रखब। तब तक खाली नमस्कार बा, प्रणाम बा। हाँ सुनी, लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, शेयर भी जरूर कर दी। भगवान सबके कल्याण करें, यही मनोकामना के साथ हम अपनी वाणी के विराम देता नहीं। जय भोजपुरी, नमन माई भारती के।